नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, आज री अपनी बात, अपनो किस्सो, अपनी जो आ कहानी है, वा कहानी है एक राजा, शिकारी और तीन तोतों री। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और वीडियो ने लाइक कर दीजो। दोस्तों, घणा दिनों पसे आज अपने हाथे हुंकारा दे रिया है पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो ऐसी बात है पन्नालाल। अरे। अपने जो भाई सैण है, हाँ भाई। वे बहुत ही अच्छा अच्छा कमेंट करे। हाँ भाई। और आपरी राय अण कमेंट बॉक्स रे माध्यम हूँ अपने तक बे जरूर पहुंचावे। हाँ भाई सा। तो भाई सैण नो ई कहणो है कि आपरी राय यूं ही आप देता रहजो और आपरे स्नेह री वर्षा यूं ही करता रहजो, यानी प्यार प्रेम री बरसात। हाँ भाई। तो आज री बात है, एक कोई नगरी ही। अरे। नगरी रे मो एक राजा राज करता। हाँ। राजा रे मोटो बगीचो बणावड़ो। जियो। उण बगीचे रे मो देख रेख राखे राजा रा आदमी। अरे। और राजा कहूँ है आपरे जका सैनिक हा नी। अरे। बोरे मो 10-20 सैनिकों नियुक्त करिया कि भाई थोरो काम परमानेंट अण बगीचे रे दोळी है। थोने अण बगीचे रे मोइज काम करणो। ना होय। कोई एड़ो जीव जंतु नी मो वड़ जावे, जबकि कोई झाड़का वृक्ष छोटा छोटा वे माथो खा जावे, ना होय। तो पछे झाड़को बढ़े कोनी। हाँ। झाड़को आपरी है जको बड़पन छोड़ दे। अरे। तो ध्यान राखणो, संभालणो दियो। और एक बार कई वे, अरे। राजा रे कोई मेहमान आवे। ना होय। राजा रे मेहमान आवे और राजा कह्यो, भाई, मारे बड़ो बगीचो है ना, हालो अबे थोड़ी देर टहल ना आओ, अठे घूम ना आओ, हाँ। फिर ना आओ। अरे। तो राजा रा मेहमान आ, राजा रे हाथे हाथे उण बगीचे रे में घूमने वास्ते गया। बगीचे ने एक चिड़िया घर टाइप बणावड़ो। हाँ। उणने मो चिड़िया, मोर, कई तरह रा बाज, हर तरह रा पक्षी मो उठे हा। लेकिन तोता नी हा, सुवटा नी हा। उण समय रे मो कई एक पन्नालाल, वे जो मेहमान हा नी, हाँ। राजा ने कह्यो, राजन, बीजो तो आपरे हैंग बढ़िया है। अरे। वो बगीचो ही मने ठीक लागे। हाँ। इण बगीचे रे मो तोता नी है। चूवटा वे रंग बिरंगा, तो देखो कई अण चिड़ियाघर री शोभा वे। अरे। बहुत ही सुंदर अच्छी शोभा वे है, न मो फिरो जणो यो सुहावणो, इणो ही बेहतर लागे। ओहो। राजा कह्यो जणो पछो आपणे सूवटा ही लावणा। हाँ भाई। तो लावणा वे तो आप मंगाओ। अब देखो वे मेहमान तो कई दिन घूमिया पछे घरे गया रा, आपरे नगरी गया परा। ओहो। राजा आपरे सैनिकों ने, मंत्रियों ने कह्यो, भाई सूवटा कुण लाई बताओ। ओहो। वे के महाराज, मैं तो भले ही जिंदगी भर खपो तो मोने तो एक ही सूवटो हाथ आवे कोनी। कि सूवटो मिनख रो विश्वास करे कोनी। हाँ। उणने तो जबरदस्ती पकड़न लाणो पड़े, पछे उणने मिनख री भाषा हिकावणी पड़े। हाँ। उणनो रहन सहन हिकावणो पड़े, पछे वो मिनख रो विश्वास करे। अरे। सीधो सूवटो कदी मिनख रो विश्वास करे कोनी। ना। तो राजा ने कह्यो, राजन, अपने गांव रे मो शिकारी है, बे रोज शिकार खेलने जावे और बोरे घर में भोजन आप ओइज बणे। अरे। बे जीव जंतुओं ने मारे, हांज रा घरे ला, एन काट न भोजन बणा दे। हाँ। अब देखो, राजा कह्यो, भाई, शिकारियों ने कह दो। अरे। और बे सूवटा लियावे। ओहो। तो अण बगीचे री, अण बाग री, चिड़ियाघर री बहुत ही अच्छी शोभा हो जावे। हाँ भाई। अब देखो, मंत्री जी उण शिकारी रे कने गया। अरे। शिकारी ने कह्यो, भाई, थने एक सूवटा पकड़ लावणा। ओहो। आज जा, जको खाली सूवटा पकड़ लावणा, एन राजा थने पैसा दे दे। ओहो। शिकारी कह्यो, भाई, मैं सूवटा तो पकड़ लाऊं। ओहो। लेकिन राजा मने पैसा दे किता? ओहो। भाई, किता रुपया दे मने राजा? ओहो। उण मंत्री कह्यो, इण बात रो तो मने ठा नी है। ठा नी है। ओहो। तो राजा रे कने हाल जा भाई, थारे पैसा मांगणा वे तो। हाँ। शिकारी ने ठा हो, राजा कने गया तो राजा मार देई। हाँ। माथो काट देई। खैर कोई बात नी है, जावो तो खरी। राजा रे होमे जान हाथ जोड़्या, कह्यो, हुजूर आदेश करो। कह्यो, मंत्री जी कह्यो कोनी थने? के बात करी, छूट लाणा। कह्यो, महाराज लेन आओ। अब राजा रे होमे उणी हिम्मत नी पड़ी कि भाई किता रिप्या देवो यो। हाँ। और राजा आप ही भी कह दियो। हाँ। शिकारी ने कह्यो, जा, तू थारे सूवटा लेन आवरो। सूवटे रो गुण देखन थने पैसा दे दिया। हाँ। जेड़ो सूवटे रे में गुण होई, उण हिसाब हूँ थने पैसा दे दे। पैसा दे। आज भी कहे नी, कोई धंधे लागतो वे, नवो नवो काम माथे जावे, जणो के भाई कई दिन काम कर, पछे थारो काम देखन थारी पगार सैलरी बणा देऊं। अरे। तो राजा उणने कह्यो, भाई देख, सूवटा ला, सूवटा रा गुण देखूं, उण हिसाब हूँ तने पैसा दे देऊं। हाँ भाई। अब शिकारी आ बात मन में होसी नी। हाँ। सूवटा रे में गुण कोई अलग अलग थोड़ा ही वे। हाँ भाई। सूवटा तो एक जेड़ा वे, लेकिन देखो, संगत रो फल है। हाँ भाई। वो कहवे यानी संगत कीजे संत की, क्या नुगरा से काम। नुगरा ले जावे नारगी, संत मिलावे राम। राम। हाँ। संत मिलावे राम, नारगी हूँ बायर काढ़े। दे अपणा उपदेश ज्ञान री जाजो साढ़े। मंगल गिरी यूं कहत है अमर बसावो धाम, संगत करणी संत री क्या नुगरा से काम। ज्योत। साधु री संगत कियोड़ी वे तो उणी आदत अलग वे। ना वे। और भले कोई भी जीव हो, अरे। मनुष्य हो, हाँ। संगत रो प्रभाव तो पड़े। हाँ। जिण मनख री संगत करो, उणने जेड़ा एक दिन तो होन रहो, लेकिन आपने ठा नी पड़े कि आप करो बदलिया। इणो बदलाव रो कोई पतो नी पड़े, धीरे धीरे बदलाव हो जावे। जेड़ी अपणो माहौल वे, जेड़ी अपणी संस्कृति वे, जेड़ो अपणो वातावरण वे, उण तरीके हूँ अपणी आदत, रहन सहन आपरो बण जाया करे। आहो। अब देखो पन्नालाल, शिकारी ज्यों ही जंगल में प्रवेश होयो। हाँ भाई। और उण जंगल में जान उण जाळ बांध्यो। अरे। जठे सूवटा रा यो सरोवर हो, सरोवर कने एक बड़ो कोई वृक्ष हो। हाँ भाई। अब उण वृक्ष रे माथे एकर तो सूवटा बैठे और एकर सूवटा उण वृक्ष रे माथे उड़े। हाँ। उण शिकारी मन में विचार कियो, भाई, अठे सूवटा मने पकड़ा सके। ना। उण कई कीनो, उण वृक्ष रे नीचे यो हरी हरी मिर्चों, टमाटर, हाँ। एन आलू रा कापा, हाँ। मटर री फलियों, हाँ। भिंडियों, एड़ा एड़ा कई तोता खावे, जकी जकी वस्तुओं जाळ नीचे नोख दी और माथे जाळ बिछा दियो। अरे। अब देखो, जाळ बिछायो है, ऊपर बैठा तीन तोता। नो। तीन तोता ऊपर बैठा बैठा मन में विचार कियो, रे हरी मिर्च पड़ी, भड़काऊं सही जे। नो। एन तोतो है न तोतो। तोतो हरी मिर्च लागोड़ी वे, हरी मिर्च सीर परी मोली गिरी वे न बा हेंगों सरकी। नो। सबऊं ज्यादा तेज उण गिरी ने तोतो खाया करे। ओहो। अब देखो, ज्यों ही तीन ही तोता वे नीचा उतरिया। अरे। जाळ रे माथे बैठा बैठा टमाटर खावे, मटर खावे। हाँ। बोने आ ठा कोनी, होरा तो जीमो पण उड़ो जणो ठा पड़ी। हाँ। वो जाळ भेळो ही ऊंसो आई। हाँ। अपन पकड़ लई, इण बात रो बोने ठा को। हाँ। अब देखो पन्नालाल, ज्यों ही बोए बे मिर्चों खादी है। हाँ। और मिर्चों खाद, टमाटर खादा, टमाटर खाद, उड़न ढुकान। देखो वारा पैर तो फंस गया मोय। हाँ। जाळ ने मोय दोनों पग फंस गया। तीन ही आपस में बातों करे रे, केड़ो कीनो लोभ रे खातिर लोड में पड़्यो, ने वे तो रीस बात में गरियो। गरियो। हूँ तो छोड़ूं विसवा वीस, नी छोड़े जंगल रो रीस। रीस। अब देखो बे जो जाळ ने तो बे छोड़ने खपे। हाँ। लेकिन जाळ है जको बोने नी छोड़े। हाँ। जाळ काबू जकड़न ने पकड़ लिया। हाँ भाई। ज्यों ही वो शिकारी दौड़न आयो और तीन ही तोतों ने पकड़ लिया। हाँ। सबऊं पहले तोते ने उण जाळ में बारे काढ़ पूछ्यो, भाई, बे तोता तीन ही मिनख री बोणी बोले, हाँ। मिनख री भाषा बोले, हाँ भाई। ज्यों आप बोलो ज्यों। अरे। अब उण शिकारी उण तोते ने पूछ्यो, भाई, देखो, आज मैं आपने मारूं नी, आप डरो मती। अरे। थाने भो है कि भाई यो शिकारी है, शिकार करने आयो है तो वो मने मार देई। आज मैं आपने नी मारूं। ओहो। आज मैं आपने राजा ने होंपूं। जद उण तोते कह्यो, भाई यूं है। अरे। राजा ने अगर थू मने होंपी तो थने मैं 50,000 रुपया दिरा देऊं मारा। हाँ। पूरा 50,000, 1 रुपयो कम नी। हाँ। 50,000 रुपया थने मैं दिरा देऊं। हाँ। अब उण शिकारी देखियो, तोतो बोले है तो 50,000 रुपया दिरा सके, एनो 50,000 रुपया दिराई कीकर? ओहो। एड़ो कई काम करी जो राजा मने 50,000 दे दे तोते रा। अरे। फिर भी कोई बात नहीं, उणने कई कीनो, एक धोले कलर रो पिंजरो लायो, तीन पिंजरा लेन आयो वो शिकारी। धोले कलर रो पिंजरो ले परो, जके तोते कह्यो न 50,000 दिराऊं। हाँ। उण तोते ने उण धोले पिंजरे में बंद कर दियो। ओहो। अब देखो पसे उण दूजे नंबर तोते ने काढ़, 10,000 रुपया दिरा दे। हाँ। जद उण आदमी मन में विचार देखियो, इण तोते तो पहला कह्यो मैं 50,000 दिराऊं और ओ तोतो के मैं 10,000 दिराऊं। हाँ। बात कहूँ है? हाँ। तो उण कई कीनो, लाल कलर रो पिंजरो लायो। हाँ। उण लाल कलर रे पिंजरे रे में उण दूसरे तोते ने बंद कर दियो। अरे। अब तीसरे तोते रो नंबर आयो। हाँ। और उण तोते ने पूछ्यो, भाई, थने ही मैं राजा कन लेन जाऊं, थू कई दिरा सके मने? हाँ। और उण तोते री भाषा केड़ी, बहुत खराब भाषा। हाँ। बोलण में गालियां दे दे। उण तोते कह्यो, भाई, मैं तो आपने दिराऊं 100 रुपया। ओहो। जद उण मन में विचार देखियो, अरे, पहले तोते 50,000 रुपया दिरावण रो वादो करियो। ओहो। दूसरे तोते तो 10,000 रो ही वादो करियो। हाँ। तीसरो तो 100 माथे आयो। ओहो। बात कहूँ। हाँ। खैर, कोई बात नहीं, एक काले कलर रो पिंजरो ले परो, एनो नहीं, मुंह बंद कर दियो। हाँ। अब शिकारी उठूं तीन ही पिंजरा लिया। हाँ भाई। ले जान आपरे घरे गयो और पत्नी के लेन आया, आज सूटा लाया। हाँ भाई। बहुत ही बढ़िया हाग बणी आज। ओहो। जद उण शिकारी कह्यो, देख भाई, आज उन्हें मारना नहीं है। ओहो। आज घर में वे जको हीज बणावो। ओहो। आज नहीं है तो हूको हाग ही बणावो। ओहो। लेकिन ए सूटा मैं ले जान राजा ने हूँ। अरे। ए मारने वास्ते नहीं है। हाँ। घर री स्त्री कहे, टाबर भूख मर जाई। जद उण शिकारी आपरी पत्नी ने कहे, टाबर भूख नहीं मरे। अगर ए तोता मैं राजा ने होंप देऊं, तो राजा मुंडे रे मोंगियो मने इनाम दे देई। अरे। अपना टाबर कदी भूख नहीं मरे। हाँ। अब दूसरो दिन सुबह हुयो, प्रभात हुई, भोर भयो, हनोन बीजो करन 10 बजे री टेम हुई, रोटी बीजी जीमन, तीन ही पिंजरा हाथ ले दे राजा रे दरबार। हाँ। राजा रे दरबार में राजा रे हमें तीन ही पिंजरा मेल दिया। अरे। और राजा कह्यो, ले भाई, हमें कितना रुपया होया थारा? अरे। उण शिकारी कह्यो, महाराज, आप कह्यो कि मैं परखन पसे पैसा देऊं, तो मने कहूं ठा कितना रुपया होया। हाँ। देख लो आप, आपरे हिसाब हूं मने पैसा दे दीजो। ओहो। अब देखो, राजा कह्यो, फिर भी थू कीमत तो बता दे। जद उण शिकारी कीमत बताई कि व्हाइट कलर रे पिंजरे में जको तोतो है, जके रा रुपया लेऊं 50,000। ना। और लाल कलर रे पिंजरे में जको तोतो है, ना। उण तोते रा रुपया लेऊं 10,000। ना। जको काले कलर रे पिंजरे में तोतो है, जिणरा रुपया लेऊं मैं 100। हाँ। राजा कह्यो, आंरी अलग-अलग कीमत कीकर है? ना। कह्यो, राजन, इण बात रो तो मने ठा है नी। ओहो। आप इण बात ने अजमा लो और ये कीमत अलग-अलग कीकर है। ना। पसे मने पैसा दे जरा। ओहो। अब राजा कह्यो, भाई, पैसा मैं थने दे देऊं, पहला मैं पतो करूं कि आंरी अलग-अलग कीमत किण कारण है, एड़ा आं में तीनों में अलग-अलग गुण कई है। ओहो। अब राजा कई कीनो, वो जको 50,000 कह्यो न तोते रा, हाँ। उण तोते ने आपरे महल रे मों लेन गयो। ओहो। महल रे मों लेन गया राजा, है महल रे मों पिंजरो मेल दियो। और तोते बोलन राजा ने कह्यो, राजन, मैं हमें कठे ही नहीं जाऊं, मारे अण पिंजरे रो दरवाजो खोल दो। अरे। मैं आपरे आदेश बिना, आपरे हुक्म बिना, आपरे कह्यो बिना, आपरी अनुमति बिना, आपरी परमिशन बिना मैं कठे ही नहीं जाऊं। अरे। अब राजा उण कोटियो काट दियो और तोतो उण पिंजरे रे मांय बैठो। हाँ। राजा खुद आपरे हाथ हूँ दोणो सुगो चुगायो। हाँ। अब तोतो कई है कि रात रा 4 बजे जागो। हाँ। जाग ने बैठो होयो। अरे। है, सीधो जंगल रे में गयो, आप स्नान कियो उठे। हाँ। स्नान करन सीधो भगवान शिव जी रे मंदिर गयो। ओहो। हावण महीनो है, भगत घणा आवे। हाँ। कोई दूध चढ़ावे, कोई बिल पत्र चढ़ावे, कोई पाणी चढ़ावे। के महादेव जी तो भावरा भूखा है, कोंदा मूला ही मान ले। हाँ। अब देखो, ज्यों ही तोतो उण महादेव जी री मंदिर में गयो, डोकरा रा दर्शन किया। हाँ। कोई भाई सैण आया, उण माथे जल चढ़ायो, वो तो, हाँ। तोतो गयो, उण लिंगाकार कनूं सांस भर जल लेन आयो। हाँ। अब जल ला सीधो राजा रे कने आयो, अन राजा रे होठों रे माथे वो जल नोख दियो। ओहो। राजा नींद में हा, सुबह री 5:30 बजियोड़ी ही। हाँ। राजा रे होठों रे माथे नोख्यो ने राजा एकदम नाराज हो गया, री बळन जागा। हाँ। हमें तोते ने देख राजा हंसण ढूक गया। ना होय। कह्यो रे, कह्यो कि मैं बस आपने जगावतो ही हूँ। ना होय। तो ही मारे होठों माथे पाणी कठूं आयो? कि महाराज मैं लेन आयो हूँ, कठूं? मैं भगवान शिव रे मंदिर में गयो ने थारे वास्ते आ प्रसाद लेन आयो। ना हो। राजा मन में विचार देख्यो रे, एड़ा भाव है तोते रे में। नो। मैं तो कदी मंदिर मस्जिद, कदी मैं गुरुद्वारे में नी गयो। हाँ भाई। और ओ तोतो मने मंदिर रे मूं जल लाने जको होठों रे मां छिड़क दियो, मने पवित्र कर दियो तो। हाँ भाई। तोते ने धन्यवाद दिया, कह्यो तोता हमें बोल थारी कीमत कितनी चुकावणी? हाँ भाई। कह्यो राजा 50,000 तो मारे केवड़ो वे ने हला थाऊं दीजे जका दे दो। हाँ भाई। धंधुको शिकारी ने 1 लाख रुपया पकड़ाया। ओहो। कह्यो उण तोते रा लाख रुपया ले, ए थारे वास्ते। हाँ भाई। अब दूसरे तोते रा जद उण शिकारी कह्यो, देखो महाराज, आप तोता रा गुण देख लो, दे दीजो। हाँ। तो पन्नालाल उण लाल पिंजरे में जको तोतो हो, अरे। उण पिंजरे ने राजा आपरे कने लायो। हाँ भाई। और राजा रे कई कौल हो कि भाई पिंजरे रे में तोतो है, अन तोते री परीक्षा कर और उण हिसाब हूँ उण शिकारी ने पैसा देणा। अरे। तो राजा वो पिंजरो खोल परो तोते ने हाथ में लियो न कह्यो, भाई, तू कई काम कर सके मारे राज में? हाँ भाई। बता। कह्यो, राजन, मैं आपरे राज्य री रखवाली कर सकूं, मैं आपरे महलों री चौकीदारी कर सकूं, हाँ। लेकिन बोलो, मने सैलरी कितनी देवो? ओहो। पगार कितनी देवो? अब राजा मन में विचार देख्यो, अरे तोतो खुद मारे कनूं पैसा मांगे। हाँ। जणो तो ओ केड़ो तोतो है। हाँ। अब राजा कहे, थू लेई कितनी बता? के कम कम 10,000 तो मने दो जणो भाई। ना। बे पैसा शिकारी ने। लेकिन तू करी कहूँ, मैं महलों री चौकीदारी कर लेऊँ, और जड़ तक मैं आप राज्य में रहूँ, जड़ तक कोई शत्रु थारे माथे हमलो नी करे। ओहो। आ मारी जवाबदारी है। हाँ। राजा उण बात ने मंजूर कर ली। हाँ। और एक दो दिन पसे उण तीजोड़े तोते रो नंबर आयो, जको तोतो नुगरो हो। ओहो। बतलावो तो गालियों दे, बैठो करो धक्का दे, उल्टो सीधो बोले। हाँ। राजा सुबह री वक्त उणने हेलो करने गया, कह्यो, भाई बैठो है कि नी? हैंग बैठा होया और थू हाल तक हूतो। हाँ भाई। अब राजा उणने हेलो कियो, कई जाई तो वो बैठो होयो कोनी। हाँ भाई। थोड़ी देर बाद में वो बैठो होयो नी। हाँ। तो सीधी राजा ने गालियां देवणी शुरू कर दी। ओहो। कि मने बिना फालतू हेलो कर दियो, मारी नींद खराब कर दी। हाँ। कुण है थू? मतलब छोटे छोटे शब्दों में राजा ने संबोधित करिया। ओहो। राजा ने री आई री। हाँ। राजा कह्यो रे, एड़ो दुष्ट तोतो, सबूं पहला हो वो तो बहुत महान धर्मात्मा हो। ओहो। दूसरो हो जको तो वो कहतो भाई मैं थारी नगरी रखवाली करूं तो ही ठीक। हाँ भाई। अने ओ तो मोय पड़े। हाँ भाई। राजा आपरे सैनिकों ने, आपरा जका संतरी मंत्री हा, बाने कह्यो, इने ले जा, बारे ले जा, घोंट की मूड़ फेंक दो, ओहो। इने मार दो। हाँ भाई। आ बात करी जड़े वो सफेद पिंजरे में तोतो वो बोल्यो, राजन ठहरो, हाँ। आप मारो मती। राजन आप मारो तो पसे मन तारी कुण? के खेत रुखाळी बाड़ करे, बाड़ खेत ने खाए। राजा डंडे रेत ने पसे कठे पुकारण जाए। अगर आप ही एड़ो काम करो तो मैं किण कने जाऊं? हाँ। कुण मोरी सहाय करी, कुण मोरी फरियाद करी? अब देखो, व्हाइट कलर रे पिंजरे में तोतो, उण तोते कह्यो, राजन, माहौल है आपो आपरो। हाँ भाई। म्हे तीन हगा भाई हों। ओहो। और जिण समय में म्हारे जन्म होयो। हाँ भाई। देखो, और जन्म दो बार वे। हाँ। एक बार तो अंडा दे जणो और जन्म तो हो जावे। हाँ। और ए अंडे मूं बाहर निकले जणो भळे और जन्म ही वे। हाँ वे। हैं? इंड कोण है? जिण समय में म्हारो जन्म होयो, म्हे इंडे में बाहर निकलिया। ना वे। म्हारे माँ और बाप म्हारे कने कोनी हा कोनी। ओहो। म्हे अकेला ही जा। ना वे। छोटा छोटा एक वृक्ष रे माथे उठ रहता। वृक्ष रे माथे भाव जोग हुई अच्छे कर्मों मने फल मिल गया। ओहो। वे फल खावता खावता म्हे बड़ा हुई गया। अरे। अब बड़ा होया जणो आपो आपरी संगति है। ना वे। म्हारी संगति एक साधु वेगी। ओहो। और मैं साधु रे कुटिया रे मो आश्रम में रहवतो। खमा। जद म्हारे मन रे मो सदैव आई रे धर्म करणी, पुण्य करणी, परोपकार करणो, किणी दूसरे रो भलो करणो। अरे। अभ्यागत री सेवा करणी, ओ म्हारे मन में सदा रहे और भगवान रे प्रति म्हारी आस्था और भाव रहे। अरे। और ओ जो म्हारो भाई है, हाँ, हाँ। लाल कलर पिंजरे में, ओ मैं हूँ छोटो है। हाँ। ओ एक सैनिक री संगति हुई इने। हाँ भाई। कोई राज दरबार में सैनिक लागोड़ो, उणी संगति हुई, उण संगति में रहवतो। हाँ भाई। जद आज वो सैलरी री बात करे। ओहो। लेकिन ओ थोरे आने वाले समय में बहुत अच्छो काम रो है। ओहो। आपरी रखवाली, महल री रखवाली कर लई और कोई शत्रु आप माथे आक्रमण नहीं करे। सैनिक आपरा होले होले जाई, हमें जान आई, ओ तोतो है, पंख है, इनकने आजाद है, उड़न जान देखना जाई। ना। आपने समाचार सुनाती। और वो तीसरो है जको म्हारो छोटो भाई बहुत बड़ो दुष्ट है। हाँ। डाकुओं री संगत करी, मोड़े री संगत करी, जुआ खेलता वां री संगत करी। जद इने मो भाव है जका सब बदल गया। अरे। हे महाराज, आप हूँ निवेदन है, बच्चो जिन टाइम छोटो वे और वो माँ रे खोळे रे मो खेलतो वे, हाँ। जणो उन्हें दूध री जरूरत पड़े। ओहो। और वो दूध ही पी जावे, एन दूध पीने वो मस्त रहे। ओहो। थोड़ा दिनों बाद में थोड़ो बड़ो वे, जणो वो भोजन करण ढूके। हाँ। जणो दूध माथे वो आशा बिल्कुल कम राखे, राखे को। ओहो। और उण पसे वो सक्षम हो जावे, खुद कमान खावण ढूक जावे, जणा उणरा विचार और अलग हो जावे। हाँ। जैड़ी संगति में रे, जैड़ो उणो वातावरण रे, जैड़ो उण माथे प्रभाव पड़े। अरे। हे राजन, ओ खोटी संगत में हो, जद खोटा लक्षण सीख गयो। हाँ। आज आपरी संगत में रही, तो आपरी बात और आपरे अण वातावरण अण माथे प्रभाव जरूर पड़ी। ओहो। और आप मारो मती, म्हारो छोटो भाई है। अरे। अब राजा उण व्हाइट कलर आले पिंजरे रे मोले तोते कह्यो, तो राजा उणी बात मान ली। हाँ। मन में विचार कियो, है तो कोई धर्मात्मा और बहुत ही अच्छी बात करी। हाँ। आ बात सही है, क्यों जैड़ो माहौल वे, जिन प्रकार हूँ उन्हें माथे संगति रो प्रभाव पड़े। हाँ। आज म्हारो वातावरण अच्छो है, शुद्ध है, तो इन्हें संगत अच्छी करी, तो इन्हें में अच्छा गुण व्यापन हो जाई। इन वास्ते मारनो नहीं। अरे। अब देखो, तीनों तोता उठे काम लाग गया। अरे। वो सफेद कलर रे पिंजरा वालो तोतो तो राजा रे हाथे ही रहतो। खमा। और लाल कलर रे पिंजरे रे मो जको तोतो हो, जियो। वो तोतो राजा रे महल री रखवाली करतो और सदैव आंख बंद नहीं करतो। हाँ। और जो तीसरो तोतो हो, वो दुष्ट हो। हाँ। उन्हें राजा आपरे कने राखता, लावता, थोड़ा दिनों वो भी सुधर गयो। हाँ। और तीनों तोता उन राजा रे दरबार रे मो और राजा रे कने रेवण ढूक गया, राजा रो मन बहलावण ढूक गया। और राजा रे दन एक एक घड़ी लाख लाख री बीते। ओहो। तो पन्नालाल, संगति रो प्रभाव है, जैड़ी संगति में अपन रेवां, जैड़ो वातावरण अपन मिली, हाँ भाई। उणरो प्रभाव अपन माथे पड़े, अपन ठा नहीं पड़े। ओहो। और किण समय में आप सेंज जावे, बात रो कोई पतो नहीं है। केड़ो ही सयाणो आदमी वो, और वो एक एड़ी जगह जान धंधे लाग जावे, एड़ी स्कूल रे मो पढ़ने जातो रहे, उणरो माहौल खराब वे। हाँ भाई। वो खुद थोड़ा दिन तो उन्हें एड़ो लागी कि भाई वो माहौल खराब है, उन दिन बाद में धीरे धीरे वो चेंज हो जाई, उन्हें खुद ने पतो नहीं लागे मैं पहला केड़ो हूँ, मैं केड़ो हूँ। हाँ। और वो ठा करो पड़ी, जिण समय में वो पहला जठूं गयो, उण हागी जगह आई, जणो भाई हागी हाथी आई नी, जणो वो ठा पड़ी कि थूं बदल गयो बिल्कुल। ओहो। माहौल रे हिसाब हूँ मिनख बदल जावे और वातावरण नो बहुत ज्यादा फर्क पड़े। राजा रे नगरी रे मों रहणे हूँ वे सब अच्छी आदतों होगी उण तोते री, और वो दुष्ट तोतो बिल्कुल समझ गयो। ओहो। और खाया पिया राज गया। उम्मीद है आप सब भाई सैणों ने वो वीडियो पसंद आयो वेला। अगर वीडियो पसंद आयो वे, वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल माथे पहली बार आओ चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, एड़े ज वीडियो आपरी सेवा रे मों हर रोज लेन आया करों। आपरो प्यार स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो बनाए राखजो। पाछा मिलांला अगले दिन शाम रा 8 बजे ताईं नई बात लेन। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।